मुशायरा, हम्द, नज्म आदि की वीडियो पाने के लिए नीचे लिखे लाल रंग में सब्सक्राइब को टच करें और नई नई वीडियो पाते रहें। कि नूरे हक के जैसे होने, नूरे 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 हक के जैसे होने, दिल को जगमगा डाला, दिल को जगमगा डाला, कि नूर हक के जलवों ने दिल को जगमगा डाला, नूर हक के जलवों ने दिल को जगमगा डाला, कि नूर हक के जलवों ने दिल को जगमगा डाला, दिल को जगमगा डाला। अरे मुस्तफा मुस्तफा की आमद ने, मुस्तफा की आमद ने कुफर को मिटा डाला, कुफर को मिटा डाला, कि नूर हक जलवों ने दिल को जगमगा डाला, दिल को जगमगा डाला। अरे मुस्तफा मुस्तफा की आमद ने कुफर को मिटा डाला, कुफर को मिटा डाला। और शेर समझ फरमाइए, मुस्तफा की आमद ने कुफर को मिटा डाला, और दीन मुस्तफा तेरी अब रूह बचाने को, दीन मुस्तफा तेरी अब रूह बचाने को, कि दीन मुस्तफा तेरी अब रूह बचाने को, बचाने को फातिमा के बेटों ने, फातिमा के बेटों ने अरे घर का घर लुटा डाला, घर का घर लुटा डाला। फातिमा के बेटों ने घर का घर लुटा डाला, अरे मुस्तफा की आमद ने कुफर को मिटा डाला। और हजरत आए भी उठाना पड़ा, हथियार भी उठाना पड़ा तो उठाएंगे, अरे हथियार भी उठाना पड़ा तो उठाएंगे, तो उठाएंगे। और दोस्तों अगर लगे इस तरह सच्चा और अच्छा लगे तो मुझे दमा से नवाज़े पढ़ता हूँ, तेरे खास मुरादा फरमाए इरशाद इरशाद। कि हथियार भी उठाना पड़ा तो उठाएंगे, हथियार भी उठाना पड़ा तो उठाएंगे, हथियार भी उठाना पड़ा तो उठाएंगे।
سرکار دو جہاں کی شریعت بچائیں گے سرکار دو جہاں کی شریعت بچائیں گے ہتھیار بھی اٹھانا پڑا تو اٹھائیں گے ہمارے قوم غم کو خون سے بچا لیا ہمارے قوم غم کو خون سے بچا لیا ہم جان دے کے ہاں ہم جان دے کے آج شریعت بچائیں گے شریعت بچائیں گے ہم جان دے کے آج شریعت بچائیں گے شریعت بچائیں گے ہتھیار بھی اٹھانا پڑا تو اٹھائیں گے آئیے حضرات نعرہ کہ کتنی خوف کھاتی ہے کتنی خوف کھاتی ہے ہر بالا مدینے میں ہر بالا مدینے میں کہ کتنی خوف کھاتی ہے ہر بلا مدینے میں کتنی خوف کھاتی ہے ہر بلا مدینے میں کہ کتنی خوف کھاتی ہے ہر بلا مدینے میں ہر بلا مدینے میں آمینہ کریں گے تارے آمینہ کریں گے تارے لادلا مدینے میں لادلا مدینے میں لادلا مدینے میں اور زلزلوں سے بچنا ہے ان کے شہر میں چلیے اور زلزلوں سے بچنا ہے ان کے شہر میں چلیے کہ زلزلوں سے بچنا ہے ان کے شہر میں چلیے ہم کے شہر میں چلیے ارے آسا کہاں آسا کا نہ آئے گا آسا کا نہ آئے گا زلزلہ مدینے میں زلزلہ مدینے میں اور آخری شخص آسا کا نہ آئے گا زلزلہ مدینے میں اور کہہ دو موج طوفان سے کہ راستہ بدل ڈالے کہہ دو موج طوفان سے راستہ بدل ڈالے کہ کہہ دو موج طوفان سے بدل ڈالے راستہ بدل ڈالے ار مصطفیٰ کے شہدائے بیٹھ گئے سفینے میں بیٹھ گئے سفینے میں آسا کا نہ آئے گا زلزلہ مدینے میں السلام علیکم